नमस्कार, कारवार न्यूजात तुमगेले स्वागत करता। मुख्यमंत्री सिद्धरामय्या पुढाकाराचो काँग्रेस राज्य सरकाराचे वर्तन विरुद्ध बीजेपी शेतकरी मोर्चा वतीन कारवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्ट्राईक करून जिल्हाधिकारी मार्फत राज्यपालाक अर्ज दिले। शुक्रवार कारवार शहराच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनारेच्यान स्ट्राईक रॅली सुरुवात करून MG रस्तो राष्ट्रीय महामार्ग मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येयले बीजेपी कार्यकर्ता राज्य सरकाराली लोकविरोधी कार्याबद्दल घोषणा केले। ರೈತ ವಿರೋಧಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ರೈತ ವಿದ್ಯಾನಿಧಿ ರದ್ದು ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ರೈತ ವಿದ್ಯಾನಿಧಿ रद्द ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ एक तासापेक्षा जास्त वेळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्ट्राईक केले। बीजेपी शेतकार मोर्चाचे राज्य कार्यदर्शी प्रसन्ना केरेकई, हळियाळ माजी MLA सुनील हेगडे, कारवार माजी MLA रुपाली नाईक, MLC गणपती उळवेकर आणि इतर प्रमुख कार्यकर्ता ह्या वेळाचेर हजर आशिल्ले। ಭಾರತದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡಿರುವವರು ಯಾರು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ರೈತರವರು। ಬಹುಶಃ ಒಂದು 70% ಈ ಭೂಮಿಯನ್ನ ಸಾಗುವಳಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ರೈತಾಪಿ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡ್ಕೊಂಡಿರುವಂತ ಒಂದು ಬಹುದೊಡ್ಡದಾದಂತ ಒಂದು ಜನಾಂಗ। ಈ ಜನಾಂಗವನ್ನ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಹಿಂದುಳಿದಿಟ್ಟುಬಿಟ್ರೆ ನಾವು ಈ ಭಾರತವನ್ನ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಆಳಬಹುದು ಎನ್ನುವಂತ ಚಿಂತನೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ್ದು। ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಅವರು ರೈತರನ್ನ ಹತ್ತಿಕ್ಕಬೇಕೋ ಎಲ್ಲವನ್ನ ಹತ್ತಿಕ್ತಾ ಬಂದರು। अंकोला तालुकाच्या औरसा ग्रामपंचायतीक काँग्रेस समर्थनान अध्यक्ष झाला। काही लोक विनाकारण गोंधळ सृष्टी करतात असे औरसा ग्रामपंचायतीचे नवीन अध्यक्ष सविता आगेर यांनी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात शुक्रवाराक प्रेस मिटींग करून उलयले सविता आगेर ह्या कालावधीक अध्यक्षस्थानाक SC कोटा येयलो। 11 सदस्यांपैकी 2 सदस्य मात्र SC वर्गाचे आसात। आम्ही पहिले BJPत आशिल्ले, आपणाक BJPच्यान तिकेट दिता म्हूण पयलो भरवसो दिल्लो, जाल्यार अंतिम क्षणाक आपणाक तिकेट दिलना। तेजेन आपूण काँग्रेस पक्षात मेळून काँग्रेस समर्थनान अध्यक्ष जाला। अध्यक्षस्थानाक निवडले नंतर माजी MLA आपल्या घरात येयले। आमी तेमकां अतिथी सत्कार केले। तेमी आमगेलो फोटो काण घेयले। तो फोटो दाखोवन आपूण BJP समर्थक म्हूण सांगतात अशें तेमी स्पश्टीकरण दिले। काँग्रेस जिल्हा प्रवक्ता शंभू शेट्टी आणि इतर ह्या वेळाचेर हजर आशिल्ले। ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಹಲವಾರು ವರದಿಗಳು ಬರುತ್ತಿವೆ। ಶ್ರೀಮತಿ ಸವಿತಾ ನಾಗರಾಜ್ ಹಾಗೆ ಇವರು BJPಯವರು, ಇವರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನವರು ಅವರ ವಿರುದ್ಧ ಇದ್ದಾರೆ। ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಅವರ कारवार तालुकाच्या वैलवाडा ग्रामपंचायतीक MLA सतीश लेमगेले समर्थक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जाऊन निवडले। वैलवाडा ग्रामपंचायतीक मेघा मनोहर गावकर अध्यक्ष आणि राजेंद्र हाडू राणे हेमी उपाध्यक्ष जाऊन निवडले। दुसरे कालावधीक अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकी शुक्रवाराक जाली। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया। नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाबरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते
गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. चित्ताकुला ग्रामपंचायतीक राजू तांडेल अध्यक्ष आणि सूरज देसाई उपाध्यक्ष स्थानाक निवडले. कारवार तालुकाच्या होड ग्रामपंचायतीपैकी एक जावन आशिल्ली चित्ताकुला ग्रामपंचायतीक अध्यक्ष स्थान कोणाक मेळटले, खंयचे पक्षाच्या समर्थकाक अध्यक्षा गादयेचेर बसयतले अशें सगळ्याक उत्सुकता आशिल्ली. सगळ्याल्या उत्सुकता शुक्रवाराक निवारण जाली. काँग्रेस समर्थक राजू तांडेल अध्यक्ष जावन निवडले आणि BJP समर्थक सूरज देसाई हेमी उपाध्यक्ष स्थानाक येयले. चित्ताकुला ग्रामपंचायतीक टोटल 36 सदस्य, त्यापैकी शुक्रवाराक जाल्ल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकेक 2 सदस्य हजर जालना आणि 1 सदस्यालो मत रिजेक्ट जालो. आशिल्ल्या 33 सदस्याल्या मतापैकी राजू तांडेल हेमका 19 मत मेळ्ळे आणि BJP समर्थक उमेदवार आनंद नायक हेमका 14 मत मेळ्ळे. आमदार सतीश सेलेमी चित्ताकुला अध्यक्ष जावन निवडिले राजू तांडेल हेमका माळा घालून अभिनंदन सांगले. ह्या वेळाचेर काँग्रेस पक्षाचे प्रमुख आशिले आणि काँग्रेस पक्षाक जयघोष गायले. काँग्रेस पक्षಕ್ಕೆ सतीश सालगे, काँग्रेस पक्षಕ್ಕೆ राजू तांडेलगे, राजू तांडेल ಅವರಿಗೆ कारवार शहराच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर एक कार समुद्राच्या उदकात फशिलो व्हिडिओ सोशल मिडियात व्हायरल झाला. धवी रंगाची कार समुद्राच्या उदकात होऊन रेवेत फसयला. हेजे पहिले कितलेशे पर्यटक वाहन समुद्राच्या उदकात होऊन नंतर वाहन रेवेत फशील आसा. दुसरे व्हड वाहनान ते फशील वाहन वयर काडची परिस्थिती जाला. ही कार बी तशीच जाल्ली उरूक शक्य आसा. आयच्यातला न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. दवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.